जी हाँ दोस्तों, आप सभी सम्मानित विद्युत उपभोक्ताओं को सूचित किया जाता है 8/11/2023 से 15 दिसंबर तक घरेलू कनेक्शन 1 किलोवाट तक का एक मुश्त जमा करने पर पूरा ब्याज माफ होगा। ब्याज माफी योजना गइल भाई, एक मुश्त भरा चाहे किस्त बनवाई। ब्याज माफी योजना गइल भाई, एक मुश्त भरा चाहे किस्त बनवाई। आई के पावर हाउस रजिस्ट्रेशन कराला, मूलधन भर के बकाया जीरो करवाला। मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला, मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला। और 12 किस्त बनवाने पर ब्याज में 90% की छूट मिलेगी। 16 दिसंबर से 31 दिसंबर तक पूरा भुगतान करने पर 80% ब्याज माफ होगा। जी हाँ दोस्तों, किस्त बनवाने पर ब्याज 70% माफ होगा। सभे करत रहल छूटावा के इंतजार हो, बिजली बिल पे बाटे पूरा माफ आधी भार हो। सभे करत रहल छूटावा के इंतजार हो, बिजली बिल पे बाटे पूरा माफ आधी भार हो। आइल ऑफर ऐसन दिहा ना गवाई, भुगतान कई डाला कई के कुछ उपाय। आइल ऑफर ऐसन दिहा ना गवाई, भुगतान कई डाला कई के कुछ उपाय। गाँव शहर हरा घर गुजरतर हाला, मूलधन भर के बकाया जीरो करवाला। मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला, मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला। घरेलू कनेक्शन 1 किलोवाट से अधिक पर पूरा भुगतान करने पर 90% ब्याज की छूट मिलेगा और 3 किस्त पर 80% ब्याज का छूट मिलेगा। दोस्तों 6 किस्त पर 70% का ब्याज का छूट मिलेगा। बिजली के बिल जे कर रही भुगतान हो, काटी नाही लाइन नाही होई है परेशान हो। बिजली के बिल जे कर रही भुगतान हो, काटी नाही लाइन नाही होई है परेशान हो। जे भी बकाया रही केवल काटी जाई, गाई के जितेंद्र छोटू दिहले बताई। जे भी बकाया रही केवल काटी जाई, गाई के जितेंद्र छोटू दिहले बताई। बिना बिजली के घरवा होई है ना उजाला, मूलधन भर के बकाया जीरो करवाला। मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला, मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला। ब्याज माफी योजना गइल भाई, एक मुश्त भरा चाहे किस्त बनवाई। ब्याज माफी योजना गइल भाई, एक मुश्त भरा चाहे किस्त बनवाई। आई के पावर हाउस रजिस्ट्रेशन कराला, मूलधन भर के बकाया जीरो करवाला। मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला, मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला। बिजली का कोई भी कनेक्शन हो, सभी को छूट का लाभ मिलेगा। किसी को कम, किसी को ज्यादा मिलेगा। हाँ तो दोस्तों आइए और ब्याज माफी योजना का लाभ उठाइए। मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला, मिलल बाटे मौका बढ़िया फायदा उठाला।